नौकरानी बन गे हंव, नौकरानी। जब ले आए हंव, तब ले तोर दाई ददा सेवा करत हंव। ठेका लगे हंव मैं, नौकर बन के नइ गे हंव। कइसे बात करत हस वो? बाबूजी सुनही त काय कही? धीरे बोल ना भाई। त सुनही त सुना दे, सुनही त का करही? आड़ी के ना काड़ी के, काम के ना धाम के, मुफ्त रोटी तोला जब ले आए हंव तब ले कमा हंव। सुना तो सुनही त का करही? का होगे बहू? का होगे बेटा? का होगे तुमन ला? का होगे, का होगे कि किथस गा? हैं? तोरे सेती जतका झगड़ा होत ततका ह। हैं? डोकरी जियत रहिस हे, डोकरी सेवा करेंव, आज वो मर गे, ओकर कल्ला कटिस, मैं तोर सेवा नइ कर सकंव। निकल जा मोर घर ले। मैं नइ रखंव तोला, निकल मोर घर ले। सात जनम कमती हो जाही, नइ उतरे दुख के करजा। चुप हो जा, मैं बाबूजी से बात कर लूंगा। अपन सुख ला कहाँ चुकाबे तैं हरजा। तैं हिरदय मा हाथ मढ़ा के पूछ ना अपन आप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तुम झन भूलव माँ बाप ला। झन भूलव माँ बाप ला। का होगे जी, का सोचत हो? सुमित्रा, कतेक बदल गे जमाना ह। ए दे काली परसों के घटना हे, ओ लइका मन अपन दाई ददा मार पीट के बेइज्जती करके घर ले निकाल दे हे। अतेक बदल जाही समय ह, अइसना तो हमन नइ सोचे रहेन। तो हमर लइका मन तो ये काम नइ करे ना। कइसे करबे सुमित्रा, डर लगथे कि भगवान झन करे कि हमन ला अइसना दिन देखे पड़ जाए कि हमरो लइका मन हमन ला मार पीट के अइसने अपमान करके घर ले निकाल देही। अइसन काबर सोचत हो? कुछ नइ करे हो। नइ रुकंव बेटा, नइ रुकंव रे। तोर माँ बाप ह मोला घर से निकाल दिस बेटा। नइ रुकंव बेटा, नइ रुकंव रे। अइसन लइका कोनो माँ बाप ला मत देवे भगवान। कविता, ए कविता, आ तो। का जी? सुन ना, मोर बाबूजी से बात होइस हे, बाबूजी इहाँ आवत हे। वो पीछा वाला कुरिया हे ना, पीछा वाला कुरिया खाली कर देबे, साफ सफाई कर देबे, अउ बाबूजी हा इहिंचे रही अब। कइसे बात करथस जी, नइ रखंव मैं बाबूजी ला, रोज रोज के ठेका लेके रखे हंव मैं हा। अरे कइसे बात करथस वो? अरे बुढ़ापा आ गे हे, बुढ़ापा में बाबूजी के सेवा हमन नइ करबो, कोन करही? नइ रखंव मैं हा, ओ रही तो फिर मैं नइ रहंव, बाबूजी तक मैं नइ रहंव, ठीक हे, मैं जात हंव। अरे सुन कविता। जात हंव मैं, का कुछ निकल लगे मैं हा, नइ रहंव मैं। सुन ना, ए कविता। अरे सुन ना, तो बहुत नाराज हो जाता यार। रहिके नइ करंव मैं, रहिके नइ करंव। अरे सुन ना। मैं नइ रहंव मैं, ठीक हे? अरे माँ बाबूजी आत हे, बाबूजी बस आत हे, माँ नइ आत, कम से कम बुढ़ापा में सहयोग तो हमन ला देना हे भाई, हमन ला सेवा करना हे ओकर। ते कर, मैं नइ करंव, ठीक हे, मैं जात हंव। कविता, अरे बात मान, बात मान के। नइ मानंव मैं, मैं जात हंव। मैं जात हंव मैं हा, कभी गरम पानी करके बोलथे, कभी खाना दे बोलथे, मैं हमेशा का नौकरानी बना के रख ली मोला, मैं रहंव नहीं इहाँ। तोर पापा हे, ते समझ, तोर बाबूजी हे, मैं नइ करंव। अरे ते सेवा नइ करबे त कोन करही भाई? मैं नइ करंव। माँ बाप के सेवा, बुढ़ापा आ गे तो बुढ़ापा के सेवा हमन ला करे तोर बाबूजी ना मोर हरे ना ते कर, मैं नइ करंव, ठीक हे, मैं जात हंव। सुन, ए कविता। मैं रहंव नहीं, मैं खुद जात हंव, समझ गे? कविता, ए कविता, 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 कविता। बाबूजी रे। हाँ बेटी, का करबे बेटी, तोर भैया भौजी मन मोला घर ले निकाल दिस बेटी। वो तो भला हे दमांद के, जेन ला मैं फोन करके बताए हंव, आ जा घर में किहिस तब आए हंव, तोला कोई आपत्ति तो नइ हे बेटी? कइसे बात करथस बाबूजी, मोला काबर आपत्ति रही? चल बाबूजी, मोला कोई आपत्ति नइ हे, चल। मोला माफ कर दे जी, माफ कर दे, मोर से बहुत बड़े भूल होगे, बहुत बड़े गलती होगे मोर से। मैं तोर माँ बाप ला बहुत भला बुरा बोले हूँ मैं हा, मोला माफ कर दे। देख कविता, तोर माँ बाबूजी, मोर माँ बाबूजी कोई अलग नो हे। तोर माँ बाबूजी, मोर माँ बाबूजी एके हे। फिर ये तुमन समझ कब आही, कब समझ आही तुमन ला? कब तुमन ये भेदभाव छोड़हू? अउ ते पहली लड़की नो हस, ये समाज में आज हर कोई वैसे करथे। अउ देख, हमरो माँ बाबूजी के एक सपना रहिथे, हमर माँ बाबूजी हमला पालथे, पोसथे, बड़े करथे, बिहाव करथे, बिहाव करे के बाद ओकरो सपना रहिथे कि मोर बेटा बहू मोर पालही पोसही, मोर सेवा करे। अरे बुढ़ापा में हम ओकर सेवा नहीं करबो, कोन करही? हमला सही करे पड़ही, हमला ओकर सेवा करे पड़ही। भाई, हम भी सेवा करबो ना ओकर। बुढ़ापा में सहयोग हमला करे पड़ही कविता। ये तुमन समझ कब आही? यही ला समझना हे तुमन ला। अरे, माँ बाप में भेदभाव करे से कोई मतलब नहीं हे कविता। तोर माँ बाबूजी, मोर माँ बाबूजी एके हे, समझेस? नहीं जी, मैं तोर बाबूजी हरे बोल के मैं नहीं करके बोले हूँ, नहीं रखूँ करके, लेकिन आज मोर भाई भाभी मन मोर बाप ला निकाल दिस हे, मैं घर में लेके आ हूँ जी मैं ना। देखे जी, मैं कहे रहे ना, हमर लइका अइसे नहीं कर सके करके। हाँ सुमित्रा, जमाना बदल गे, लेकिन हमर लइका नहीं बदलिस। आज घर घर म लइका मन अपन दाई ददा बेइज्जत कर देथे, घर ले निकाल देथे, ओकर मान सम्मान ला ठेस पहुंचाथे, लेकिन हमर लइका नहीं बदलिस। अतेक गुणवान, अतेक संस्कारी लइका हे, जेन ह अपन माता पिता के सम्मान करथे, ओकर इज्जत रखे हे, अउ कतेक बढ़िया ओकर व्यवहार हे। अइसने लइका आज हर समाज में जरूरत हे। सब दाई ददा मन ला इस टाइप के ही लइका होही, त घर में कोई प्रकार के ओमन के दिक्कत परेशानी नहीं होही। आज भगवान से मैं यही प्रार्थना करता हूँ कि जैसे मैं सौभाग्यशाली हूँ अइसने लइका पाके, वैसने लइका सब दाई ददा मन के होवय, ऐसे मैं भगवान से प्रार्थना करता हूँ। हाँ, तुमन ठीक कहत हो जी। आओ, आओ, आओ समधी महाराज, आओ, बैठो, बैठो। जान, पानी वानी देखो। बैठो महाराज। और सब कुशल मंगल समधी महाराज? का कुशल मंगल ला कहिबे समधी महाराज, मोर तो किस्मत फूट गे, जेन आज मोर बेटा बहू मोला घर से निकाल दीस। अइसन बेटा बहू कोनो माँ बाप ला मत मिले समधी महाराज। अउ आप तो अतका धन्य हो कि कतका सुंदर सुशील लइका पाए हो। चिंता झन करा समधी महाराज, समय के साथ सब ठीक हो जाही। आप ज्यादा निराश मत होवा, भगवान सब ठीक कर दिही समधी महाराज। सूरज। हाँ भाई। हाँ भाई, देखत हव, सुनत हव यार, गांव पूरा हल्ला हे, हैं? हाँ। अतेक सियाना उम्र में तो पिताजी घर ला निकाल दे जी, हैं? अभी ते ओकरे सहारा हे, जो तोर पढ़ाई से, लिखाई से, ओकर बुढ़ापा में ते घर ला निकालत हस, ते बने बात हे जी? कस भाई, गलत कहत हंव मैं? सही बात हे गा, माँ बाप ला अइसे निकालबे ते बने थोड़ी ना हे गा, हैं? अरे काय करे भाई, तोर भौजी के चलते, मोर तो चलबेच नहीं करे। भौजी के चलते? घर के सियान तो ते होथस गा, ते जइसे करबे, जइसे चलाबे, तइसे चलही। भौजी के का चलही? तो कोनो नहीं समझा सके भाई। धन्य हे, धन्य हे। बस कुछ नहीं बाप के मानो पिया हा सुख बन जाही। मान जिहाँ होथे सियान के, वो घर हा जस बगराही। माँ के ममता दुनिया मा तुम एके घर बस पाहू जी। बाप के दुख ला बाप बने के बाद कहूँ पतियाहू जी। ब्रह्मा घलो समझ नइ पाइस इंकर क्रियाकलाप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तुम झन भूलो माँ बाप ला। जय जोहार संगवारी हो। अउ संगवारी हो, हमर अनमोल छाया चैनल ला अधिक से अधिक लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू, कमेंट करहू, घंटी दबाए बर झन भुलाहू। जय जोहार, जय।